ये बता, उठदी ए तपण लाग जा रामड़ी। इतनी गर्मी गेरै, इतना बरसै क्यों ना? दाणे भी हो ज्या और गर्मी भी कम हो ज्या। माँ। हाँ। मेरे बाबू कित सै? बाहर नै जा रहे तेरे बाबू तो, के था, काम था किमे? ना, काम तो आप तै था। हाँ, तो बोल फेर के काम सै? मन्नै कहूँ था, थम चाहो के हो? अरे मन्नै के कर दिया चाहण नै इसा? नू बता, जै घर की बागडोर मेरे तै नहीं देणी थी, तो मेरा ब्याह करना जरूरी था? तो इसमें ब्याह की बागडोर वाली कौन सी बात सै? ठीक सै, ब्याह दिया, थ्या दिया, अपना अपना काम करो। जरूरी है के आफत गल में घालणी? माँ, या तेरे नाम की आफत होगी, पर जब घर का लेण देण मेरे हाथ में आ जाएगा, तो के बड़ी बात हो जाएगी? अरे तो इब बैठी सूं मैं, बता, तन्नै के जरूरत सै? घणी चिंता हो जा लेण देण में। किम्मे ना होता माँ, मेरी घरआली थारे आगै हाथ नू फैलावै है ना, जब मन्नै शर्म आवै है। क्यों भाई, शर्म किस बात की? न्यू बता, के पड़ोसियां कै थोड़ी मांग के ल्यावै है, मेरे पै मांगदी होगी किमे ल्याणा है तो। तो माँ, आगली नै शर्म आवै है और ऊपर तै मन्नै शर्म आवै है। नू बता, 10-20 रुपये कनै हो माणस कै तो खुद तै तो बरत ले, अक हर बार थारे कनै मांगेगा? फिर ना मांगै ना तो काम कर ले भाई, पीसे आपां आ जाएंगे हाथ में। माँ, काम तो करण लाग रहा हूँ। अर इब भी थम मन्नै ठेला बताओ हो ना, जब मन्नै और छोह आवै है। अच्छा, छोह क्यां नाम का आवै सै? इब्बे तो तेरा बाबू कमावै सै, बाप का होटल में चलण लाग रहा सै, जिद बात आवै सै। तो कौन कहे मेरे बाबू नै कमा? आराम तै बैठ्या खा और सारी बागडोर मन्नै दे। ओहो, फिर नू कर, कमा के संभाल ले नै। और जब बड्डे बैठे हो ना, तो छोट्यां नै जरूरत कोनी घणी चौधर में पैर मारण की। चौधर के भूखे तो थम सो। गाम में नू कुह्वाणा चाहो हो कि हाँ, इस उम्र में भी हम कमावां हां, अर म्हारा छोरा कती नी ढल्ला। मेरी बेइज्जती करण थमनै कसर ना छोड़ राखी। इसा किम्मे कोनी, ठीक सै, अर ना कदे मैं किसे आगै जिक्रा करूं अक मेरा छोरा इसा सै। तेरे सिर में बेरा नी के। तू तो ना करती, मेरा बाबू सार किते ढोल पीटता हांडै है। तेरा बाबू तो कदे जिक्रा भी ना करै घर का बाहर, बकवास करण लाग रहा बेकाम की। क्यों? फिर वो कल रामफल क्यों कहता मेरे तै? लोग तो न्यू ए कही जा हैं, ठीक सै, घर में लड़ाई मचवाण के मारे। तो नू बता माँ, मैं घर का किते बाहर गेर के आऊंगा के, हैं? या जो थोड़ी बागडोर सै मेरे हाथ में आ जाएगी, हैं? और थोड़ी बहुत मेरे घरआली के हाथ में आ जाएगी, किमे बिगड़ जाएगा? किम्मे कोनी बिगड़ै। दूसरी बात, म्हारै मर्यां पाछै ना चौधर थारी ए रहोगी, जिंदा जी तो आवै कोनी बेटा हाथ में। या बात का रोला है, और या बात के ऊपर घर में बिघन होवेंगे। मैं सच्ची बता रहा हूँ बात। बिघन क्यां नाम के होंगे? न्यू बता, मैं के नाजायज किमे पीसे बरतूं हूँ? जो किमे सै वो थारे खातर तो जोड़न लाग रहे सां। अरे तो जोड़ ला, कद जोड़ोगे? अर क्यां खातर जोड़ोगे, जब म्हारे काम में ना आवैंगे पैसे जब? क्यों भाई, जरूरत पड़े जब थमनै के ना मिलता? पीसे की जगह पीसे मिलै, चीज की जगह चीज मिलण लाग रही, और क्या चाहिए? जो म्हारे हाथ में होगा ना, उस हिसाब तै बरतांगे ना, म्हारे जब बरकत होवेगी। बरकत जिद होगी, जिद कमा के नै दो आने घर नै ल्याण लाग जाएगा। तो मैं कहना क्या चाहवै है? मैं ठेला हूँ, काम ना करता मैं? आज तेरे तै चौधर की कह दी, तो तन्नै मेरे तै ये बात सुणा दी। मेरे बाप कै आगै तेरी जबान ना पाटती, अर मन्नै आवै जब दाब के खड़ी हो जा। एक बात बताऊँ साफ, या चौधर की चाबी मेरी जेब में घल जाएगी ना, जब काम कै लागूंगा, इतना टल्ला भी ना करूँ। ईब कौन सा तू छान ठा राखी सै न्यारी ए? काम तो तन्नै भी ना करणा, जबान जबान मारी जागा ये गाड़ी। तू चौधर पकड़ा के देख, अर फिर मैं काम करूंगा, जब बेरा पाटैगा तन्नै कि काम कौन करै है। ओहो, रहण दे बेटा, कमा ले, फिर चौधर तू ए कर लिए, ठीक सै? या उम्मीद कोनी बेटा, अक तू कमा के खुआ सकै। जो बाळक बाप के टुकड़्यां पळदा हो ना, उस तै उम्मीद कम ए होया करै सै। तो फिर जाम्या क्यों था? जामतां ए घेट में गूंठा दे देती। दे राख्या तेरे नाम का तो, अर जो उम्मीद तन्नै ला राखी सै ना, कि चौधर मिलेगी, तेरे बाप कै जिंदा जी तो मिला कोनी, उसकै मर्यां पाछै ना, चाहे पगड़ बांध लिए ऊपर, मन्नै कोई जरूरत कोनी फेर। तो मैं भी न्यू देखूंगा कि चौधर मेरे हाथ कौन देगा। बस, और किमे काम कोनी, चौधर दे दे इसकै हाथ में, सब किमे इन्नै चाहिए। देख, कितना बड़ा है सा टिंगर, सब कहेगा, बस न्यू हो रही चौधर में डुक मार ल्यां। ऊंचे कूदो चाहे नीचे कूदो बेटा, तेरा बाप जिएगा ना, इतनै चौधर मेरे हाथ में रहेगी, जमा नहीं दूं ताली। बरड़ाओ और चाहे राजी रहो, मन्नै कोई मतलब कोनी। देख्या ना। के बिजली पड़गी? किसकै गेल बात करण लाग रही है? के बात करो सो? टिंगर माथा मार के गया सै। कौन है? एक ए सै घर में टिंगर, न्यू कह सै कौन है? अच्छा, टिंगर के? और? मन्नै न्यू सुणी। टिंगर का तो नाम ए कोनी सुण्या। थम कित नै जा रहे थे? कित, खेत कानी जा के आए। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात बताऊं तन्नै? के? इस तेरे छोरे नै समझा दे। के हो गया? यो गलत संगत में बैठण लग गया है। तो थम बिठा के दाऊ समझा दो, मन्नै कहण लाग रहे। बाप समझाया कोनी करया करै, बाप तो धर दिया करै। ना, न्यू धरणे तै ठीक कोनी, बराबर का हो गया। अर घर में बहू आ रही सै, शोभा ना देवै। जिद्दे तो रोला सै, घर में बहू आ रही है, इब दोनों नै बैठा के कमाई खुआण लाग रहे हैं। ओ, कमा के तो थम खुआओ सो, पर न्यू कह चौधर मेरे हाथ में दे दे, मैं कमाण लाग रह्या। चौधर? हाँ। हाँ, दे देंगे फिर, के आंट सै। चौधर जरूर देंगे उसने, पर हमने बैठ्यां ने खुआवैगा, जिस तरह मैं खुआण लाग रह्या हूँ। खा लिए सुआली, खुआवैगा। अन्ना तै ही कमाओ कोनी ने, बता कड़ तै खुआ देगा। तो तू कह सकै ना उसने, घणी उम्र दिखा दी, न्यू कह सारे काम हो लिए, ईब तो धंधे सिर लाग जा। दुनिया के जो रंगरूट सै ना, उन्होंने बैठे हो, जिसकी कानां ठोकण लाग रहे जमा नी बढ़िया तरीका तै। यो सै न्याला आला। हाँ। एक नंबर बेवड़ा सै, बिगड़ोड़ा सारे है उसमें। सुल्फा वो पीवे, गांजा वो पीवे, अफीम वो खावे, दारू वो पीवे, हाथ की काढ़ी वो पीण लाग रहा है, के के कोनी पींदा वो। फिर वो तो छटोड़ा सा गाम में, नाम उग्गा हो रहा है उसका तो, उसके धोरै रह के उससे बरगा बनेगा के भी वो भी। बनेगा, बन गया। ये चौधर के पारम सै ने, उड़ै तै उड़ै उड़ाऊं। कड़ तै आंदे हो स्याणा, फिर चौधर तो इसने मिला कोनी। अरे दे देंगे, पर इसतै न्यू पूछ, चौधर का नाम नाम सुण्या है, उसमें करणा के के पड़े है? मुंह तै जो जबान लिकड़े ने, पहला तोलनी पड़े है, फिर बोलना पड़े है। चौधर है, 20 माणसां में जाके बैठा। तो इतनी सोचो तो ये बात कहवाए ना कोनी, न्यू कहो थमने भतेरे साल होगे चौधर करते आणी माँ। ओहो, अरे न्यू कह हम किसके चौधरी सां? बस टाइम पर टुकड़ा मिल जाए हो, गिट ले, हाँ, दो चार आदमी बुला ले, उड़ै जाके बैठ जावां। कोई आच्छी कहणी हो, कोई न्याव कहणी हो, उड़ै फैसला करवाया वहाँ। या चौधर देख ले, उसका या भी सुहाण कोनी। सुहाण का तो मन्ने बेरा कोनी, फिर छोरे के कान भरै सै या बहू। तो या मन्ने बताओ तू, उस बहू ने तै कोनी समझा सके? अक जाके मैं कहूँ उसने। मेरा आगे तो जमा सूधी बणी रह सै, किम्मी कोनी बोले, न्यू कहेगी ना माँ, घर का काम सै, चाहे कौन सा ए करदा हो, के आंट सै। न्यू बात सै फिर या। सुलटांगे ले इस बात ने भी। ना तो पहली कदे कोनी कही इसने किम्मे भी, मुंह में जबान भी कोनी थी टिंगर के। टिंगर का जबान कोनी थी, टिंगर की तो मन्ने धरती बता दी। ये बहू का भी थोड़ा ध्यान रखा कर। न्यू बाहर भीतर तो किते जा कोनी, फिर मेरे आगे पाछे तो कोई आंदी हो तो मन्ने बेरा भी कोनी। तन्ने तो बेरा जिब पटेगा ना, इस घर के दो टूक हो लेंगे, हर लोग तमाशा देखेंगे, और आप ही गाल में खड़े न्यू देखां, म्हारा घरां बड़ जावां ना बड़ जावां। बेरा कोनी, इसी लग्गा तो कोनी, फिर ले के बेरा पाटा आजकल, सीख तो पत्थर ने भी पाड़ दिया करे सै। बस तो यह कहूँ हूँ, आदमी अगर टाइम रहंदी, अगर अपना काबू पा ले है ना, तो बढ़िया है। अगर एक बार डोर हाथ तै छूट गई ना, फिर क्या भी कोनी ठहर। जिस तरह देख पतंग की डोर कट जाए है, गेले भाजी जाओ, वा डोरे डोर रह जाएगी हाथ में, पतंग दूरे चली जाएगी। और वा कहानी तड़कै अपने घर में बणदी दिखे मन्ने। ना, ना, ऐसा कोनी होण दूं मैं, घर ने ना पाटण दूं जमा भी। चल खड़ी हो, चा बणा बढ़िया सी। रोटी खा लेते हैं, रोटी खा लूंगा हम, रोटी का टाइम हो रहा है। रोटी खा लियो, आ जाओ। आगे कित जा रहे थे आप? बाहर जा रहे। देखो कर कुत्ता ही डाल छड़ा है, के करके आ है? थोड़ी घूंट ली। पागल पुगल हो गया के? दिन धोळे, बाबू देखेगा तो के कहेगा? बाबू ने तो दिखाणा है, हैं? मेरी मजबूरी हो री पीणी, के करूँ और? तेरी की मजबूरी होगी? अरे जो किमे करूँ मैं तेरे खातर तो करण लाग रहा हूँ। तू करे तो मेरी खातर है, पर दारू भी मेरी खातर पी के आया है तू? हाँ। हे मेरे राम, मन्ने कद कह दी तेरे ते कि जा दारू पी के आ तू? तन्ने घर में चौधर चाहिए है ना? वा तो चाहिए है। तो बस तो, वाई आंगली टेढ़ी करी मन्ने, सूधी आंगली तै घी ना निकले था। ये घूंट मार कर रोज आऊंगा और छड़दम करूंगा, जब अपना आप सब किमे सौंप देंगे अपना पे। अरे मेरा लोग, तन्ने कौन समझावे? औखे समय नू चौधर ना मिल्या करदी, नू तो बाबू मारेगा बांगड़ और घर तै बाहर काढ देगा। क्यों? पाँच छह औलाद थोड़ी हैं, एक सूं, कित काढेगा? नू तो चौधर मिली फिर, इन हाली तो हाथ पा धर के रह जावांगे। दिमाग तै काम लिया करे है, पिया पाछे तो आदमी ने आधा तो मुंह होश कोनी रहंदा। ये पड़ के ले सो जाएगा, फिर भूल जाओगा, उठेगा जब नू कहेगा, के कहना था मन्ने, कुछ काम कहना था के माँ ती। इतनी ना पी गया, अपना पैरां पे चाल के आया हूँ और होश में हूँ। मन्ने बेरा तू मेरी लुगाई सै, भाण कोनी। मैं नू कोनी कहती, मेरा कहने का मतलब यो सै, तड़के लोग स्वाद लेंगे, नू कहेंगे, देख बेवड़ा बन गया, तो इसा काम ना करे। कहीं ना मजे ना दूं मैं, रोहित के गैल उनके ठिकाने बैठ के पी के आया था, गांव की गली में थोड़ी बैठ के पीऊँ था। ठीक सै स्याणा, बाकी मैं तो नू ए कहूँ हूँ, अच्छी बात कोनी दोस्तां में बैठ के पीना। आज तो थोड़ी सी पी के आ है, तड़के और थोड़ी थोड़ी करते करते घणा हो जाएगा। बाकी तू उस चीज की चिंता ना करे। चार ड्रामां में चार ड्रामे करूँगा ना, सब किमे पाधरा हो जाएगा। अर चौधर हाथ में तनी दारू छोड़ दूंगा, मेरे ब्याह राखी सुसरी है। तू चिंता ना करे, कत्ती इनके टुकड़ियां पे पड़ांगी। चौधर तो आवेगी, आज नहीं तो तड़का, तड़का नहीं तो परसों। छाती पर धर के लेके जाएंगे के? आज ती कोई लेके गया है गैल, पर इनकी तो शर्म भाज रही है, मैं बता दूं। या ही बात समझाना चाहूँ था मैं, छाती धर के ले जाएंगे। जो दाणे बिके हैं मंडी में, उन रुपये मंडली मारी बैठे। अरे म्हारे रुपये कद काम आओगे? हाथ फैलाने पड़े हैं तन्ने अर मन्ने। अर ये दारू वाले उधार हो रहे। मन्ने नू कही थी, माँ मन्ने थोड़े पैसे दे दे, मन्ने काम जाणा है, सौ सामान आवे है बता, लेके आणा था। नू बोली, ना फालतू खर्चे करण ने कोनी, जो पुराणा सामान है ना उससे तो काम चला ले। बता कोई बात सै या? और खुद हांडी जाओगी, महंगे महंगे सूट पहरी रे, अरे हम बना रखे हैं भिखारी। नू है बेटा, जितना होना है आदमी ने उतना में गुजारा करना चाहिए। ये ले, गुजारा खातर में बैठे हैं। तो दाऊ समझा दी हिंदी में, थारा टेम अलग था, या टेम अलग है, महंगाई बढ़ रही है। 200 रुपये की चीज इब 1000 रुपया में आवे है। इब बता, उतना में क्यूकर काम चल जाएगा? कहण लाग रही, फिर लोग नू कह दे हैं, बहू कह दे बेटी कोनी बनती। अरे तो सासू ने भी तो पहला माँ बनना पड़ा है। टेंशन ना ले, मैं तेरे गैल हूँ जीते जी और मरया के बाद। हाँ, या एक कसर रहेगी, मार और दे मने। अरे कोन्या मारूँ भगवान, कोन्या मारूँ। तू टेंशन लेने जरूरत कोनी, तू नू कर, मेरा सिर पाटे है, नींबू पानी ल्या दे। हे राम, यो के मरवा लिया रे? अरे, पहली बार घूंट ली थी ना, वो साली सीधी जाके दिमाग में बोली, पड़ गया। मैं जद्दे कहा करूँ तने, ठीक सै, ये यार दोस्त भी है ना, मरवा के छोड़्या करे। आज तो ये इतना सा पड़ुआ के आस है, तड़का टांग तुड़वाया होगा, घर ना बैठा रहा करे। और तने पीनी है तो अपना आड़े घर ने लिया आवे, किसने बेरा पाटेगा आड़े बेडरूम में, संभाल तो लूंगी आड़े मैं। अरे ये भी तो मैं खराब हो रहा हूँ, और अड़े पीण लग गया ना, तो नू कहेगा, "रे यार रांड घर ने बैठा के प्यावे है, गैल तू भी खराब होगी भागवान, मान जा तू।" देख मेरी बात सुन, कम तै कम टूट फूट के तो कोनी आओगा, घर ने तो बैठ के पीवे है, आगे तो मैं अपना आप सुलट लूंगी, इनकी क्यों चिंता करे है? ते तू देख, भला मान बुरा मान, जब तक या चौधर हाथ में नहीं आ जाएगी ना यार, तो नू ही पी का होगा और बाहर तक पी का होगा। ठीक सै, इब तो एक काम कर, लेट जा, मैं ले आऊँ नींबू पानी बना के ना। बना ले, और नमक गेरिए थोड़ो। ठीक है। बीपी की दिक्कत सी हो रही। रास्ते की छुट्टी रहेगी। आए मनीता, राज कड़े जा रहा था, लड़खड़ांदा आया था किमी, के बात? किमे कोनी, ठीक सै। ठीक सै। था? तो नींबू पानी बना के प्यावे थी, उसकी आसंग कोनी के? तन्ने चिंता करे है उसकी, आसंग सै अक ना, तेरा भामें वो मर जाओ। के बोलण लाग रही है, जाम राख्या मन्ने। हाँ, वो तो मन्ने बेरा ही सै, किसा जाम राख्या है। ठीक है, जै उसकी थोड़ी बहुत फिक्र होती थमने, तो जो मांगे है, कदे के हाथ में दे देंदे थमी। हद होगी भाई, हैं? उम्र देख्या करे हैं कि ये काम किस टाइम करना है। इबे घणी उम्र पड़ी है चौधर करण की। वाए तो कहूँ, उम्र देख्या करे हैं। इब थारी तो उम्र देख लियो थामी। हम तो हाथ फैला फैला के ना, माँ यो काम जाना है, माँ वो करना है, और खुद के देख ले टैन फैन, किसे महंगे महंगे सूट है। मन्ने परसों नू कही थी, अक माँ एक सूट मन्ने दुआ दे, जब के बोली, बतेरे पड़े हैं तेरे धोरे तो। यो तो मैं गाम तै ल्याई थी, मेरे भाई ने ल्या के दिया था। आड़े कौन सा सिमा के पहर लिया मन्ने? हाँ, तेरे तो भाई ल्या के दे दे हैं, और मन्ने किते जान भी कोन देंदी। क्या तो इब जाइए दो चार दिन थारे घरां, और ओड़े तै ले आइए। क्यों जाऊं मैं, और क्यों लेके आऊं उड़े तै? ब्याही आड़े गई हूँ तो खर्चा कोन ठा सकते थामी? ये तो कोई इसमें बेफालतू का खर्चा नहीं करया करे, दो आने थारे ही बचेंगे। देख, फालतू तो माथा मारने की जरूरत कोनी। थारे लक्षणा का कारण वो पीण लग गया, ठीक है? म्हारे लक्षणा कारण क्यों पीण लग गया? बता, हमने के गलती कर राखी सै? 1 रुपया फालतू खर्चूं कोनी मैं, हैं? थारे खातर जोड़ जोड़ धरण लाग रही, नू कह दे ना। हमने कोनी जोड़ जोड़ के धरवाना, तुम्हारे खर्चे पाट जाए वो ही बहुत सै। थम दे दिया करो ना, जोड़ तो हम आपे लेंगे। जिस दिन हम ना रहे ना, उस दिन बेरा पाटेगा थमने, इन आंख्या में डीड आ जाएंगी। सही बात सै। सबके ढूंढ तू ये संभालती हांडे है। हमने के ज्ञान सै, हम तो गोबर खावां सां, नाज ए तू खावे सै बस। हे भगवान, इसमें नाज अर गोबर वाली कौन सी बात सै? घर में बड्डे संभाल्या करे चौधर। रहन दे, बड्डे ने संभालनी थी ना तो उसका ब्याह करवाने की टाला कर देते। बहू ल्याणी घर में जरूरी कोनी होती, और ना तो बहू संभाल्या करे सारा सौदा। मेरे मरे पाछे सब किमी थारा ए सै, संभाल लियो। तू को मरे नहीं इस राम तै, दूसरा ही आओगा कोई ठाण खातर। के कैसे? जो तन्नै सुणी है, वाए कहण लाग रही सूं। तो तेरे मारे तो मैं कोनी मरूं इब्बे, ठीक सै? मालिक नै सांस दे राखे नै, इतने तो किते जाण तै रही। क्यों मेरे सिर नै खाण लाग रही है? माड़ा काम करण लाग रही थी, क्यों आई है तू माथा मारण मेरे गैल? मैं तो टिंगर की पूछूं थी। हाँ तो टिंगर कै मार ले ना गैल, उसकै मार भोभरा में ठाके नै किमे। मेरे तै क्यों बूझै है? और किस तै पूछूं? मैं न्यू कहूं तेरे छोरे धोरै जाके उसतै न्यू बूझ ले, न्यू कह बेटा तेरै के हो गया? मेरे गैल माथा ना मार। वो तो सीधा ही सिर में बुड़के बण भाजैगा मेरे। बस तो कम को वो भी कोनी। तो जिसे काम करोगे उसी तो बणैगी। और काम भी हम ही करां, मैं तो जाके आऊं उड़ै। हाँ, ले। सत्संग में जाके आऊं सूं, लेके। किते ना थारे सत्संग होंदे, उड़ै करी जाओ थम चुगली चाटी। मन्नै आट पाट कोनी आवै, दो घड़ी उड़ै बैठ के राम के नाम तो ले लूंगी, घरां तो जग खाण कोनी दे तू। राम के नाम तू लेवै है, उड़ै चुगली चाटियां तै सिवा थामनै किमे काम सै? सारी लुगाइयां नै बैठ के मेरी बहू न्यू, मेरी बहू न्यू, बस। म्हारे बाप आगै हिम्मत नहीं हारदी के बोल पड़ां, सांस काढ द्यां। पर आज दुनिया के दस्तूर बदलदे आवैं, किसे नै देख ले, किसे नै बोल के देख ले, आग भरी पावै सब क्यां में। मैं नीचे देखण लाग रही हूँ, थम अड़ै आके बैठ गए। और कड़ै जाऊँ? शुक्र सै आड़ै तो बैठ्या हूँ, आड़ै तै भी लिकड़ जाऊँ, नहीं सुहाणा तेरै। क्या खातर है? क्या खातर है? क्यां बड़ रही तू? मैं तो उड़ै जा रही थी सत्संग में। ओ, ये सत्संग ही देखिए थे। तो क्या हो गया इसा? तन्नै बेरा कोनी घर में के चल रहा है? उस बहू नै रुक्के मार के छक लिया, शेर की बच्ची नै सुणी ए कोनी, हार के मैं तो ऊपर आके बैठ गया बस। के हो गया, काम था किमे मेरे तै? ना, तेरे तै कोनी काम था, पड़ोसियां का काम था मन्नै तो। सारी हाण उल्टी बात क्यों करया करो? किमे काम हो तो बता दो, ल्याई बागी मैं। इब बहू का तो मैं के करूँ, बेरा है उसका तो। चाह खातर रुक्के मारूं था, जम्मा नहीं सुणी। कौन सा है, कौन चुसके? चुसके क्यां थे? और वो टिंगर तो उठै ए क्यां था, वो तो जमा हाथां में तै लिकड़ लिया। और तो छोड़ो, नशे पते भी करण लाग गया वो। नशे? किसी बात करण लाग रही तू? म्हारे खानदान में मेरे बाप नै पिए नै, मेरे दादा नै पिए नै, पुश्त बीत गई म्हारी तो। म्हारै नशा को लोवै ए कोनी गा। यो न्यारा लिकड़ आके कदे वो सुण ली होगी तन्नै। मन्नै खुद नै देख्या है, जमा लड़खड़ांदा आया था, चाल्या भी ना जा था। और उस तै पूछी मनीता तै, वो आप इसी बात करै थी, बोली, "पूछ ले तेरे लाल नै जाके नै, मन्नै के पूछै सै?" मनीता क्यां जोगी हो, किस घर का तमाशा थोड़ी बणै। लोग जिक्रे करण लागे बाहर नै, शांति कोनी सुहा करदी। अर इब सै नै, सवेरे नै देख ले, चाहे शाम नै देख ले, कळह तै दूसरी बात घर में लिकड़ै कोनी। अर मैं तन्नै सारी बार रोया करता, अरे भागवान, काबू सच्चा अच्छा हो सै अर झगड़ा झूठा होया करै। तो मन्नै के कर दिया? मैं तो इसे काम करदी कोनी लड़ाई के किमे। आगा आगा बहू का काम करी जाऊं सूं, बता। नहीं तो आराम करण के दिन सैं मेरे भी, फेर भी न्यू सोचूं कोई बात ना, तावळा काम बण जाएगा और घर की कलेश मिट जाएगी। या तो गलती करण लाग रहे हैं आप ही। आप ही न्यू डरां हां के भी काम करे जावांगे तो बुढ़ापा में हाथ गोडे कोनी जुड़ेंगे। पर स्याणी, इस घर में चाल के रहा है, तू काम करे है ना तो अब वो हाथ कोनी लगावै। अगर जिस दिन तू काम छोड़ देगी तो सागी काम करेगी। मेरे तो एक चीज दिमाग में आ रही है, इन्नै आड़ै करके न्यारे अर चल अपणे खेत में चल पड़ांगे, बढ़िया रहांगे। बावळे होगे के? एक तो टिंगर सै, ये तो नशे पते करण लाग गया, तड़के गाळां में पड़दा हांडेगा, लोग बाग के कहेंगे फेर? आप किसी तीसी कराओ, मन्नै कोनी मतलब, मन्नै मेरे बाप का नाम कोनी डुबा, यो डुबो देगा, जचे है म्हारै, क्योंकि कुपात्र जाम जा, कुपात्र आ जा, और ये तो दोनों हो गए घर में। तो बिठा के समझा दो, न्यारा करी पार कोनी पड़ै। बेटा तो अपणा ए कुहावैगा, न्यारा करे पाछै कौन सा सुधर जाएगा रे यो? सुधरण की बात कोनी, कितना समझाऊं इसनै, के समझाऊं बता, कहंदा कोनी मैं इसनै। कहो तो सो ए, मन्नै बेरा इस बात का, फेर थोड़ा है ना, और करड़ा सा डांट दो एक बारी। करड़ा सी कोनी स्याणी। अर यो के, बहू भी न्यू सिर पर के बोलै है, न्यू बोली, "क्यों बात मारी बैठे हो चौधर की, हैं? थम को मरो ना, कै साल हम बैठे रहांगे, इतना बाट देखी जावांगे चौधर की, बता, या ताळी दे क्यों ना देंदी? इस राम तै कोन्या मर रहा तू।" अरे, इसनै भी बेरा होणा चाहिए, कोई तो बाळक राजी होया करै, भाई मेरा बाप सै करणिया, मन्नै कहण की जरूरत कोनी। अर म्हारल्यां कै या तावळ लाग रही है कि सब किमे हम करां। मेरे तो न्यू समझ में आवै है, एक बार ताळी नै सौंप देंगे ना, तो ये बढ़िया है। देखां छड़ी कितना के कमा सकै हैं, कितना के कर सकै हैं। हाँ, जो कमा रखे हैं ना, उसकै भी आग लगा देंगे। कमाण न दे रहे सैं, इसे कमाणी हो तो फेर अगर कमा के ना अपणा सब किमे करे ना लेंदे। तो के करूँ फिर मैं, के करूँ? तमाशा देखे जाऊँ घर का? मैं तमाशा देखण की बात ना कहंदी, ठीक है? तो तू राह की बात भी कोनी कहंदी। तू कह दे, ले लो थाम ए, कर लो काम है, न्यू हम टाळ कर देंगे चौधर की। न्यू क्यूकर चौधर हाथ में दे दूं उनकै? इब्बे पहले बाळक सैं वे, क्यां का ज्ञान कोनी उन्नै। तो तैं अचार घालेगी इसका? अचार घालूंगी। तैं आप इसका पुंजरा पकड़े बैठी सै, तन्नै के जरूरत है? अरे करके देख लेंगे। एक बात बताऊं, पाणी सै ना, कितना ए तेज बह जियो, आणा सै ढळान में। या बात का मन्ने तो बेरा सै, उनने भी समझा दो। मैं ही समझाऊंगा। अरे बटे तो पड़ोसी समझा के जांगे के बालकां ने, अपने बालक तो आपां ए समझावांगे। हे भगवान, मेरा बेरा नी किस टाइम की तू लिखी थी कर्मां में। मैं न्यू सोचा करता घर साम लेगी, पर मेरी आप किस्मत फोड़ दी राम ने। क्यां तै, मन्ने के उजाड़ दिया, ढूंढ बसा दिया तेरा अच्छा सुथरा तो। अरे घर बसा दिया तो के स्यान करे है, मैं तन्ने समझाण लाग रहा, तू तेरे तरीके तै कह दे उनने, अगर मान जा तो अच्छी बात सै, ना तो फिर रास्ता कोई ना कोई काढणा पड़ेगा आप ही ने। वे तो मानणिए सै कोनी, आगला रास्ता इब थम ही जाणो। सै कड़ै वो? भीतर पड़्या सै, और कड़ै जा था। चल, मैं करूंगा बात। के बात है? नजर मिलाण का भी जोर हो गया? इसी तो कोई बात कोनी बाबू। बात इसी क्यां तै कोनी? अरे जो म्हारा खानदान में आज तक जिस चीज का नाम नहीं चाल्या, उसने तू पी के घर में आण लग गया। के मतलब सै तेरा यो? मतलब के होता, अपना काम करूँ हूँ और अपना टेम पर रोटी खा के सो जाऊँ हूँ। कौन कहे पीऊँ हूँ? कौन कहे पीऊँ? मैं कहूँ हूँ। मन्ने के बेरा कोनी पटे? मेरा जाम रहा तू, तेरा मैं कोन जाम रहा। जाम जाम राखे बाबू, पर वो भी औलाद के टोटे में, और कोई फर्ज कोनी थारा। अरे, किस तै के बात करनी है? या तो तमीज होगी। ले दूध ले ले। प्या दे दूध इसने। सांप सै यो, जितना प्याओ उतना बढ़िया है। और इसा डंक मारेगा, समझ में कोनी आओगी तेरे। के करूं, जाम राख्या सै, या टीम गुट्ठा दे दूं इसके? दे दे ना, पेंडा छूटे। मेरे साले के लोगां की तो कोनी सुननी पड़ेगी। तो बाबू, बात का तमाशा क्यां तै बना राख्या है? क्यों कड़िया में तै लिकड़ने हो रहा है? क्यों? तेरा दिया खाऊं हूँ, कड़िया में तै लिकड़ने हो रहा है। अगर इसे बात का डर लगदा हो ना, तो शर्म करके काम करे तू। टोला ती हाथ कोन लगावे और जबान चलाओ इतनी। ये बारिश भी जोर की आगी, देख ले किमे भीजदा हो कदे बारणे। वा तो भागवान सै, वा कोन लिकड़े बारणे। धर आई मैं, जो धरना था बाहर तो। अच्छा। बेरा था। वो खाट सै ऊपर छात के ऊपर है, वा भीजदी होगी पक्की। तो उसका के भीजै बाबू, लोह की सै वा। तो लोह की हो तो जरै कोनी। हाँ, हाँ, मेरी बात तो बुरी लगेगी थमने, चाहे आच्छी कर ल्यो, चाहे न्याऊ कर ल्यो। ले बोल। जै थारे पाँच छह औलाद होती ना, जब बेरा लग जाता कि किसकी कितनी इज्जत सै। हाँ बेटा, पाँच छह होंदे तो तन्ने तेरा बेरा पड़ जा, तेरी औकात के सै। तू एक सै ना म्हारे सिर के ऊपर बैठा है, और या रांड कोनी बोलने दे क्या भी। आराम तै बात करने की कही थी मैंने, खाते न्यू कोनी। मैं कितने सेल चुभोंदा इसके। हाँ, जेले कर पटने वाली, थम तो एकदम सुधारने की सोचो इसने। मैं सारी बार तन्ने रोया करदा ने, कह्या करदा ने, अगर इसका बालकपण में दो चार टिक जा ने, तो आज यो सीधा खूडे खूड चाले रे। बाबू, मैं तो सीधा ए सूं, तन्ने आडा लागे है, क्योंकि लोगां की बहकाई मानने लग रहा है। जबान लड़ा मेरे स्यामी। बराबर हैं? और है नु, हाथ कोन ठा करे, 100 रुपया कोन देवे। फिर बोलिए, गाड़ दूंगा मेरे तलाक की ने, अगर जबान काढ़ी तो मुंह पे। बस साढ़े चुप हो जी। हरामखोर। मन्ने इसे बात का डर था, बराबर का हो रहा है। हाथ ठांदी हाणी कम से कम एक बार सोच तो लिया करो। अच्छा, ये बस सोचूं भी मैं, ये सोचे कोनी किमे भाई, तेरा माँ बाप ने सारी उम्र कमांदे हो लिए, इसने सोची कदे इस बारे में? तो प्यार तै समझा दो, इतनी जोर की बोलना, पड़ोसी भी सुनने लाग रहे हैं। प्यार? कितना प्यार दिखाऊं? प्यार दिखांदी दिखांदी या उम्र आ गई इसकी, 26 साल का ठूंठ हो गया यो। इसने इतनी समझ में कोनी आ रहा। अरे तेरा गेला लुगाई आ री सै, तड़का कोई आना स्याणा हो गया, उसका ही पेट भरना पड़ेगा, सारे खातर मैं ही कमाई जाऊंगा। तो या बात तो इसी ने सोचनी चाहिए। मैं के इसने कहंदी कोनी, कहूँ तो बतेरी हूँ। हाँ, तू कहवे है ना, कह के छाती के लगा ले है। बाप तो हमेशा बुरा रहा करे। तो बाबू, जितना काम बने उतना तो करे दी हूँ। के करे तू? के करे है? तेरे पर नौचंती को ठा के तेरी चा। करे सै तू काम ने, उड़ै लुंगाड़े का मजा के बैठे। वो राम सिंह छोरा का खाड़ दे के तक तने। हैं? क्या करते बैठे करो उसकने? सारे गाम में नाम कढवा रखा उसने आपका। पर तन्ने यार भी इसे पाओ है, जो बदनाम हो चारों तरफ ते। बेशरम है। लेट ले इस दूध ने, और नहीं सपोड़े आऊंगे बड़ा बड़े। और बात सुन ले, आज के बाद में अगर दारू पी के मेरे घर में आ गया ना, तो भला बखत तै अपना बोरिया बिस्तरा बांध के और गोली हो लिए। अगर मन्ने न्यू बेरा लाग गया, तन्ने दारू पी है, तो छोरा खाल नहीं छोड़ूंगा शरीर पर, देख ली। बस इबे बतेरी होली, आज ए समझाओगे सारी, जै काल ने किमी ऊंच नीच कर गया, फिर क्यां में बड़ोगे? वाह, देख कितनी दया आई तने। सिर्फ यो ए भय मारण लाग रहा है, तू कह देगे, तड़का किमे सोच गया तो मर जाएगा, मरेगा ना तो मर जाएगा, मेरा किमे कोनी घटे। इसी औलाद तै तो बेऔलाद हो जाना तो बढ़िया, जो मैं कमा के खुआण लाग रहा। तो न्यू कहा करे के बालकां ने, ओ, घणी हुमरा ना भरे इसकी। मैं ना पीऊँ। पी ले, पी ले। तेरे बाबू तो न्यू छो में कह दिया करे थोड़ी बहुत किमे बात कोनी बेटा। बस। मरोड़ से इसकी धर दे, कोनी जरूरत है। तो दूध पीवा है ना, तने बेरा किस तरह हो? 22 रुपए कल की बोरी आवे है। और खेत में जाके सवेरे पहला घास काट के ल्याऊं। गया कदे खेत में? ले कदे बरसीन का गद्दा? तो घेटी नीचे उतर तो लेण दे रही हो दूध की घूंट, इसका पाछा क्या लेर किमे कहना था वो? तू समझा ले तेरा और प्या दी सब किमे इसने, खुआ दिए। इब थाम कित जाओ हो? गोली खा के मरूंगा। संभाल ली इसने तेरा। और जिस दिन नाम कढवा देगा ना, उस दिन तने बेरा पटेगा। अब इससे सही कहा करता। पर आज मेरी भुंडी लागत तने। और आज के बाद में तन्ने अगर दारू पीड़ा भीतर बैठ दिया, तो खैर तेरी कोनी। पाछे सुन, ठीक है, कहीं। सुन ली, ना पी के आया करे, क्यों जिंदगी खराब करने लाग रहा है, तेरी भी म्हारी भी गेल है। तो सब किसे तै निजात पा ल्यो ना थम, हैं? यो लेन देन सारा मेरे हाथ में पकड़ा दो, हो जाए निस्ताई फिर सारी। और किम्मे काम कोनी, बस एक के बात पाओ आगे पाछे, हैं? जिस दिन बेटा चौधर लेगा ना, उस दिन ना ये सर पर बाल ना रहेंगे, उठ जाएंगे सारे। जिद बेरा पटेगा असली चौधर के हो सै। हाँ, मेरा बाबू तो गंजा हो गया ना। कितनी समझा लो, तेरे समझ में कोनी आओ, इस दिमाग में ना भूत बड़ रहा तेरे, और वो ना लिकड़े। अरे या संगत छोड़ दे, ठीक रहोगा। थम चाहो ना तो सारा काम सही हो सके है, पर थम चाहो कोनी। हाँ, हम तो न्यू चाहां तेरा ढूंढ उजड़ जा, फिर बसाणा कोनी तन्ने, नाम म्हारा हो रहा सै। ठीक ठाक सां सारे। ए माँ, कड़े टेम लागा सै आण ने, के करूँ? काम में इतना हो जा सै, तन बेरा है। ना, ना, मारूंगी गेड़ा, दिखां, टेम सा लाग जाएगा तो। हाँ, कोई बात नहीं। ये चाबी तो अलमारी की है, जो माँ अपने पल्लू को बांधी रख्या करे। मौका पड़्या है राज, ये नु कहे ना, तू निठल्ला है। रात रात में देख, पैसे क्यूकर बनाए जाया करें, अन मैं दिखाऊंगा। ना राज, सारे पैसे लेके जाएगा तो शक हो जाएगा। माँ बाबू ने के बेरा कितने रुपये हैं, थोड़े बहुत छोड़ दे। पके ना इबे पकौड़े तो आपे। देखियो पड़ गया, सै तो छोटा फिर पक रहा था। अभी के करण लाग रही है? ये डाली की छटाई कर दो, गाल में जा रही है सारी ये। हाँ। आंदे जांदे काढ़ा है। कर देंगे इसकी छटाई। हमको था मैं। हाँ। दीपक कोनी? हाँ। उसने छोरी का ब्याह मांड रखा है। अच्छा, चलो अच्छी बात है। न्यूंदा भी दिया है, नु कहा चूल्हा नून सब भाई सारे करके आइयो। कोई बात नहीं फिर। अच्छा, वो लगन का सामान ले आऊंगे और पैसे हैं कहता कि नहीं। फिर मैं खाली भी कोई बात नहीं, मैं दे दूँगा। तो वो अपना घर पड़े हैं ना, तो पीड़े एक बार दे दिया आऊँगा, उसका काम लिकड़ जाएगा। नु कहता ब्याज समेत दे दूँगा, मैं तो गा ना उसने, मैं कहा ब्याज का मार गोली भाई, तो मेरा मूल मूल दे दिए। थमे नरे भले साधन की सो, टेम ना रह रही आजकल। अरे स्याणी, टाइम तो वो ही सै, किम्मे कोनी बदल रहा। बेचारा गरीब आदमी, काम लिकड़ जाएगा, इसे दे देगा। पहले बूढ़े भी तो करया करते, गुआंडा में जाके ब्याह उठ के आ जाया करते, और रुपये दिया करते, ईब के डूबा पड़गी। अरे यार सै मेरा फिर तो। स्याणा, ईब ना रह रहा पहलड़ा भाईचारा, और ना टेम। पीसे लेंदी आणी तो किमे और सै, अर पीसे देंदी आणी आंख बदल ज्या है। मतलब की दुनिया हो री है। मैंने तेरी सलाह कोनी मांगी, पैसे मांगे हैं, और साइड देख लिया, बाट देखण लाग रहे हैं अगले बार। ले ल्याऊं सूं। बेरा नी कित दिमाग चल्या रहे, सारी बार इस पैसे ने बेरा नी छाती पे धर के ले जाएगी। कोई गरीब आदमी का काम लिकड़ जाए, वो बढ़िया। चाबी कड़ै? देख, मेरा भी दिमाग कड़ै जा रहा। माँ तै बात करदी करदी चाबी तो रसोई में धरी। चाबी तो आड़ै धरी थी। चाबी गई कड़ै? साले हो गए तो। कड़ै चाबी? खुली चाबी, लॉकर भी खुला पड़ा। पीसे, ये तो थोड़े हैं। तो घणे पीसे कम है। सुणो सो के? जाके मैं बड़ जाए, क्या है कि लिकड़ के कोनी आ, बेरा नी कित बड़ी रह। दिमाग आप, वो तो बुढ़ापा आ गया, सरक ली बुद्धि इसकी भी। स्याणा, पीसे तो ये हैं। ये है सै? हाँ, वो अलमारी खुली पड़ी थी और घणी गड्डी कम है इसमें तो। दो, तीन, चार, 1.5 लाख सै तो। हाँ, तो बाकी रुपये कड़ै हैं? और 500, 500 की तीन गड्डी है, एक, दो, तीन। हाँ, तो जिद्दे तो कहूँ हूँ, कई गड्डी गायब हो रही है, मन्नै लागै चोरी चारी होगी। चोरी चारी होगी? अक तन्ने किते धर राखे इन्ने गिन्ने, देख ले और दाम डाले। मैं और कड़ै धरूँ थी, थमनै बेरा ए है, लॉकर के सिवा मैं किते ना धरया करूँ सूं। कदे तू स्याणी बणी हो, तन्ने किसी दे दी हो, याद नहीं उतरे। मैं किसे तै भी 1 रुपया भी ना दिया करूँ, थमनै बेरा ए सै कितनी लोभण सूं। देख, या है पीसे की बात, और कोई बात होंदी ना तो खटा जा। अच्छा, 1-2 रुपये की बात कोनी, 3.5 लाख रुपये गायब सै। तो मन्नै तो किमे लिए कोनी स्याणा। तन्नै लिए कोनी और तन्नै बेरा भी कोनी। घर तै पैसे लिकड़ गए, किसने बेरा बेरे? चार आदमी सां घर में आपां, और ओड बड़ा गाम साथी, किते चोरी होई सै इसमें? तो मैं तो के उन टींगरां तै पूछ, सर के उस बहू तै पूछ, चल आगे नै। बोल ले। मनीता है, राज है। मनीता, राज है। क्यों? एक बार आइयो बाहर। अरे आजा तू भी, तेरा बाबू बोला है। पीसे कित सैं भाई? पीसे? हाँ। कौन से पैसे? अलमारी में धरे थे वे पीसे। माँ, अलमारी की चाबी तो तेरे धोरै रह्या करे। हम बता क्यां नै, अलमारी के धोरै भी कोनी जाते, हम क्यां नै लेवां थे? हे कदे चौधर के भूखां ले लियो थाम इन्नै, थाम इन्नै क्यूकर रुपया मिला कोनी टाइम पे? बाबू, अपने ही घर में नू थोड़ी ना काढांगे फिर, या तो किमे बात कोनी होई। थम तो सीधा सीधा चोरी का इल्जाम लगाण लाग रहे हो। आज तै पहली कोनी आयो काम, आज तै पहली कही थी कदे? किमे होया आज इदे कही होगी? तो हमने ये 5 लाख रुपये थे, 1.5 लाख रुपया सै, 3.5 कड़ै सै? मन्नै के बेरा, मन्नै तो कदे देखे भी ना है। अर स्याणा, सांझ नै चाबी मैं उड़ै स्लैब पर भूल गई थी, मेरी माँ का फोन आ गया था बात करदी करदी, और मेरा याद सै रसोई में चाबी भूली थी मैं। और तो चाबी तो भूल दूसरा कौन आ गया? तो चाबी भूल गई थी के बिजली पड़ गई थी? तो माँ फिर हम पैसा का के करांगे? और लेते तो सारे लेते। यो ए तो रोला है, सारे लेते। चोर होंदा तो टूम ठिकरी भी काढ के ले जा रे, ये रुपये भी लेके जा रे। इनमें तै काढे कितने हैं? 3.5। टूम ठिकरी नुक्के की धरी, रुपये कड़ै गए? कड़ै गए रे? बाबू, माँ समझा ना बाबू नै। मैं के समझाऊं? लग रहा फिर बता। बिना बात ना ठाऊं मैं, हैं? बिना बात ना ठाऊं रे, बिना बात ना ठाऊं मैं, हैं? नहीं बता। बाबू। कित गए रुपये? साची बता दे, नहीं मार करूंगा जान तै। तो जान तै मार दे बाबू, मन्नै रुपये ना लिए। तो फिर रुपये घर तै गए कित, अलमारी खा गई उन्हें? रुपये आप लिकड़ जाएंगे ना, तो तन्ने लिए, बहू भी नाटै है और यो भी नाटै है। मैं काढूं क्यां खातर था, मैं जाऊं थाना में। ठीक सै। और दरखास्त दे के आऊंगा। दियो। और के, आपे दूध का दूध, पानी का पानी हो जाए। हाँ, बेरा पड़ जाएगा। बाबू। पड़्या रे। बाबू। हाँ, बोले। दरखास्त की जरूरत कोनी। क्यों? देख लिया? घर तै पैसे लिकड़े हैं तो। देख तो। खून पसीने की कमाई है, हराम की कोनी। दरखास्त दे के आऊंगा तो आज बेरा भी लाग जाएगा, नहीं तड़कै भेद भी कोनी चालैगा, तड़कै और किमे ठा ले जाएगा वो। तो पुलिस नै क्यां तै बीच में घोळण लाग रहे हो? मन्नै लिए थे पैसे। अरे इतने नाटै थारे? तन्नै लिए थे? के करया पैसा का? के करया रे? वो एक यार दोस्त मिल्या था। हाँ। अर न्यू बोल्या, रात रात में करोड़पति हो जाएगा, नंबर बूझ गया बाबा धोरै। 3.5 लाख रुपये तो लगा दिए मन्नै। और नंबर, एक नंबर तो चूक गया। बाबू, गलती हो गई। गलती तेरे पै उल्टे आ जाएंगे। अरे खून पसीने की कमाई थी या, दिन रात एक करके, पेट काट काट के जिधर पिधर राखे थे। और तन्नै तो कह दी गलती होगी, और एक रात में 3.5 लाख रुपये खो दिए तन्नै। तन्नै फिर कितना टाइम लगा था, किस तरह इकट्ठे करे हैं? तो बाबू, ये भी इतने मारे तै के पैसे उल्टे आ जाएंगे? होगी गलती, दोबारा कोनी करेगा, माफ कर दो इसने। चुप हो जा! गलती होगी, आगे मानै तसल्ली इसकी, तड़कै फेर कर दिया, फेर कर जाएगी। आज माफ कर दो इसने, छोटी गलती कोनी आ, बहुत बड़ी गलती करी है। आज ती मैं जो करदा ना, भुगतता आता, पर ये चोरी करा घर में। तो बाबू, बुरा ना मानो, गलती तो सारी आपकी ही है। इतने खो गए आप चौधर चौधर में, आपने अच्छा भला बुरा कुछ देख्या ही कोनी। कदे इसके ऊपर भरोसा करया है, अक यो ठीक चालैगा, गलत चालैगा? कोई भरोसा आला काम करया इसने? ले भी एक भरोसा आला काम करया हो, तू इसके गेल आगी ब्याही, इसने करया किमे तेरी खातर है? सदा बाप को टुकड़ा पड़या, पर गलती म्हारी भी सै। इसनै चौधर चाहिए है, दे दो। अरे चौधर फूक द्यां रे, पर चौधर के लायक होणा चाहिए, दिमाग चालणा चाहिए। पर कमी मेरी भी मानूं मैं खुद, करूं के? बाबू, पहली और आखिरी गलती मानूं हूँ, आज पाछै कोई गलती नहीं होगी। मैं जेल में नहीं जाना चाहूँ। जेल में तो हम चले गए बेटा, म्हारे हाथ कट गए। जो रुपया मेहनत तै कमाया जा है ना, वो बरत्यां नी बहुत दुख आकर बेटा। पर किते न किते मैं कसूरवार हूँ कि मैंने आज ती तेरा भरोसा कोनी करया कि भाई इस काम पर देख लूँ मेरे बेटे नै आजमाइश की, खरा उतरेगा ना उतरेगा। मैं तो लोगां बालकां नै देखदा, मैं कहा तेरी राजेश या भी औलाद इसी होगी तेरी, जो दुनिया के करे हैं। अर फिर किमे बेटा तेरी संगत होगी, संगत भी जिद बिगड़ी तेरी। मैं हमेशा न्यू राख्या करता दबा के, भाई तड़कै मेरा बालक नै दाब के राखूंगा, तो बाहर नै जाए गलत काम कोनी करेगा। Our new कहा करें, जो बालक घर में दब जाए ना, वो खुल के गलत काम करया करे। पर ठीक सै बेटा, इब गए तो गए, मैं तो जबान दे के आया था, उस चीज तै झूठा पड़ गया। बाबू, कोई दिक्कत कोनी, आपने पैसे मिल जाएंगे, जो मेरी टूम है वो ले जियो आप। आप अपनी जबान तै झूठे ना पड़ियो। और गलती तो हुई है, इतनी बड्डी हुई है, माफी के लायक कोनी। दारू ते ही तो ठीक था, पर इब ये घर में ये न्यू चोरी चकारी अच्छी बात थोड़ी ना है। ले पकड़, पकड़, पीसे पकड़, पकड़ बेटा। आज तै चौधर की ताली तेरे हाथ में है। तेरा बाप इसने सामी हांड्या करदा, तू संभालिए इसने। ना बाबू। क्यों? घर में बड़े बूढ़े हों और छोटे राज करें, अच्छा ना लगता। मेरे अक्कल लाग गई, मेरे पैसे किसे काम के कोनी। मैं अपनी मेहनत तै कमाऊंगा ना, वे काम आवेंगे। मेहनत का जिद बेरा पटेगा, जो 3.5 लाख तन्नै एक रात में फूक दिए, वैसे ही हैं। और कद, कै दिन में और किस तरह कमा के दे? तेरे कन खेत पड़्या है, खेत में कमा, और मेरे भाई चाहे दिहाड़ी पै जा। पर मैं 5 लाख रुपये जबान दे के आ रहा हूँ, उसके घर 5 लाख रुपये तू दे के आओगा। आड़ै बेरा लग जा मेरा बेटा कामयाब होगा कि ना होगा। ठीक सै बाबू। माँ, गलती तो होगी, फिर न्यू कहा, अगर घर में आप चार आदमी हाँ, और मैं कोन चाहती, म्हारी नादानी बुद्धि थी कि बस हम चौधर के फार्म भर ही गए कि हाँ, हमने यो मिल जा, पर सब तै बड़ी जमा पूंजी तो म्हारे धोरै थम ए हो। और माँ, मैं तो न्यू पैर पकड़ां हाँ। ना बेटा। बस एक मौका इन्हें दे दो सुधरने का। और इतनी अक्कल बहुत हो जाए है लागणी। बाबू, हम ना तो किते जाना चाहते और ना आगे तै कोई गलती करां। सारा थम संभालो बस, हम तो थारी सेवा कर लेंगे ना, वो ही बहुत है माँ। और हाँ बाबू, आगे तै आपने खेत का काम करने की जरूरत कोनी, मैं संभालूंगा सब किमे। और जो भी जमा पूंजी होगी, आप ए राखोगे। जितने चाहोगे हम आप धोरै लेवांगे। बेटा, घर में बड़ा बूढ़ा हो ना, वो घर का ताला होया करे। जब तू मेरी उम्र में आ जाएगा ना, तन्नै अपने आप बेरा पड़ जाएगा। इब्बे तो तेरे दाब कोनी गेर राखी थी हमने, और जिस दिन कंधा दाब पड़ जाए ना बेटा, उस दिन बेरा पटे है चौधर में बोझ कितना को। चौधर नाम की कोनी हारदी, चौधर हारे काम की और इज्जत की। और जिस दिन तन्नै इज्जत कमा ली और नाम कमा लिया, तो मैं तो आपे चौधरी रहूँगा। पर मेरे न्यू गर्व की बात है उस दिन, कि जिस दिन तेरे नाम तै मन्नै जानेंगे, भई यो राज का बाप जा सै। बाबू, आज जो शर्म तै तेरी न्याड़ झुकी है ना, उस न्याड़ तै मैं कदे झुकण नहीं दूँ। और हाँ, नाम कमा के दिखाऊंगा। अर एक दिन तू खुद न्यू कहेगा, गर्व तै बोलेगा कि हाँ, यो मेरा बेटा है। ठीक सै बेटा, ले स्याणी, टूम देख, पर उसके पीसां जुगाड़ कर आवांगे। चल माँ, मेरे लिए दे दे।